जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर चैनल राजरानी सीजी ब्लॉग में। आशा करत हूँ आप मन एकदम बढ़िया, स्वस्थ, मस्त हो संगवारी हो, और मैं भी बढ़िया हूँ। तो चलो आज के एक अपन नया ब्लॉग ला शुरू करथन, और आप मन आगे ब्लॉग में बने रहो पूरा लास्ट तक। तो देखो एदे मड़िया के एती ओती रेंगत हवे। ए विभू बाबू, या, या, कहाँ जात हस बाबू? हैया बने हस, हैया, ई दादा। अउ भाई कहाँ हे? भाई हे राघव, कहाँ हे? ते हे का? ये देखा का? ओ, ये देखा का? हाँ। ये तो ये भी नहीं करा। चलो, हाथे लेकिन हाथे माचिस डब्बा पा दे। काला निकालत हस बिना परमिशन के हमर? कैसे लाइट ला ऑन कर? परमिशन ले ले पहले हमन से, तब कुछ चीज ला फ्रिज के सामान ला निकालना हे। कुछ भी निकाल, पेप्सी वेप्सी, कोल्ड ड्रिंक, कुछ भी बिना पैसा के लेगत हस ना, पैसा पेमेंट कर पहले किचन मालकिन से। पानी पाउच, फ्रूटी, माजा, जो भी पीना हे। पूरा ही चमक उठा दे सब। चलो संगवारी हो, वीडियो में बने रहो। संगवारी हो, तभी हमन चाय पीबो, शाम के बेरा हो गे, पद्मनी चाय बनाथे। अब एदे चाची हे ला प्रसाद ला हे, एदे प्योस वाला। हाँ। कब ला ही तो हे ले। जल्दी बता। हाँ, जल्दी दे, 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 दे। जल्दी मंगान गा, तेहा काबर वेटिंग करवात हस संगवारी हो। पीयूष दूध नहीं लावत हे, बहुत दिन हो गे अपन फूल पापा घर ले। अब एदे चाची प्रसाद के रूप में दे हवे मस्त पीयूष दूध। कौन कौन ला पसंद हे कमेंट करके बताहू, है ना? सारिका दीदी बाटल मोला देबे, ठीक हे? ते हत्ती बर चीज। हाँ। ते बांट भैया, मैं बैठ के खाऊं, ते कर ले। सब ले सुविधा। नहीं बांट ले। चलो, बने रहो वीडियो में। ज्यादा जोर से नहीं, धीरे, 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 धीरे। अब एला देख ना, मोर डुगू कैसे देखा दे। छो के उठ गई बेटू, छोया फिर उठिया। वो दो ही। लगाबे मत भाई ला, धीरे धीरे झुला, धीरे धीरे, धीरे धीरे। वो देख कैसे चुपचाप। कैसे, कैसे, कैसे कर रहा है तू लड़का? तो चलो, संगवारी हो, बने रहो। तो जल्दी रहा चाय ला। संगवारी हो, देखो मैं ना, ये मन गिलास में पीथे, पीथे मन तो गिलास में डारत हूँ। अब ऐसी मैं चाय पियल। पापा का सब्जी बनी? 4 बजे के ही जला रहे अभी। भैया, अब मोर जाही ते मेडिकल लेके जा बेटा। मैं चाय लेके आ गई। तो मैं बोला था तेला। ये देखो मैं बुज्जू बुड्डू बुड्डू। कैसे कंघी वंघी निकलता है ये लड़का, ऐसे ही रहता है, है ना? ये देख निकालत हे, ला हे प्रसाद तेला ना बिट्टू, बिट्टू। ये दे, राघव के पापा मेरे और राघव के, ठीक है, ठीक है, ओके, ठीक है ना बेटा, जुग्गा। चलो डिस्को करके दिखाओ। हाँ चलो डिस्को, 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 disco. ये वाओ, वाओ। नम, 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 नम खा ले जी। बस नहीं खाते राघव। नम, नम, नम। दो पीस अच्छा सा। कहाँ गया था बाबू? कैसे? घूमने। किधर घूमने गया था? और विभू भाई को नहीं ले गया? विभू भाई सोया है। ये सो गया विभू भाई ना? कैसे? किधर गया था? डुगू बुगू। लिपकी नहीं मारा। देखा था। हाँ, गऊ। किधर गया? वहाँ हटा मत। बाबू। चाचा खेलात नहीं है तोला, नहीं खेलात है। हाँ, रोआवत ना, रोआत रहिस, मैं सुन के आए कर आवाज ला। लइका ल खेलात नहीं, सतका का नाच खिलौना रखा है। दाढ़ी ल ददर के खींच ते कहता है। बने होइसे, दाढ़ी ल नहीं खेलात रहिस ना, मोबाइल देखत रहिस ना, सही सही बता। चमकाहूँ एला, ठीक है? पापा ल बताबे। हनुमान बूटी है, हनुमान बूटी। आही त बताबे। आ जाओ, आ जाओ। एक खिलौना है, ततका कन खेला, लइका ल मोबाइल वोबाइल नहीं देखना है तोला, ठीक है? मैं तो गो खेल। आई, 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 कि रोना नहीं है बिल्कुल भी। वाह। खा गए समझे। अभी दूध पीसे बे जबरदस्ती। अरे देख झन लइका एती, एती सुते, एती ये ब्लॉगर ब्लॉग बनाथे, अब एती रोटी बनाथे, अउ माँ खिलाथे। हमें जात हो रोटी ल सेके बर संगवारी हो। अभी ना ते रोटी बनही, तावा ल मढ़ा डरे होबो। उनकर माँ आलू छीलत हवे, अभी सब्जी बनही। हमर घर आलू बरी, आलू बरी नहीं जी, का बस, का साग बनही? का साग बनही? आलू अउ का बनही? का बोलत रहे? बताबे, का साग बनही? झुरगा। आलू अउ झुरगा। ठीक है, आलू अउ झुरगा कथे संगवारी हो। तो प्याज व्याज काट के रख दे रहे हो मैं, है ना? अउ मसाला भी पीस डरे हो, बस बनाना है, बाचे है। तो चलो रोटी ल डालथन, तावा हो गया गरम, ठीक है। और कहाँ रख दो किचन कपड़ा, ए हवे संगवारी हो, ब्लॉग में बने रहो आप मन ह। चावल आज थोड़े कन बनाए हो, काबर कि पापा हा खाना खा ल गे कहीं नेवता में, है ना, माँ भी नहीं खाए, वो भी खाना खा डरे, तो हमन मात्र चार झन बस खाबो, तो रोटी बना। चलो, शुरू करते हैं अपना कार्यक्रम। विभू उठ गए, ए, यही कहा थे। तो संगवारी हो, चलो मैं रोटी ओकर लाए जात हूँ, बेलत ते मन ला। अउ लइका उठ गे एक झन, लइका च लइका वाला घर हो गया हमारा। ए ले, लइका च लइका वाला घर हो गया। कदे लइका ल धरन, कदे ल पावन, कदे ल खिलावन, कदे ल सुतान, ऐसे हो गया, ऐसे वाला है समस्या है। कैसे संगवारी? अउ सूर्यांश, पापा, माँ, एमन कोई खाना नहीं खाए, तेकर सेती कम बनात हो भाई। तो चलो बनाथन, मिलथन, ब्लॉग ला करो एंजॉय, है ना? तोला नहीं लगिस विभू, तोला नहीं लगिस दादा। वही देख, गे रिहिस ना, तोला नहीं लगिस, सूर्यांश वाला लेगे रिहिस। आवत हो, आवत हो। कहाँ सूर्यांश, कहाँ? वहाँ, वहाँ। वहाँ पीछू में बैठे, आ बाबू, आई। संगवारी हो देख, चढ़े बर रोवत रहिस हवे। अब एक झन वहाँ पीछू में बैठे। माँ उठे ल कहा तोला, पापा आवत हे। माँ एती बैठे। चलो। दादा, ए दे जर गे रोटी हा, बर गे। ए दे संगवारी हो। बेटो, किसके साथ खेल रहा है? हाँ? वाह। देख लो कैसे प्लाट ढिसुम ढिसुम देवत अपन चाचा ला। ए लड़का, ए लड़का ल देखो, ए दे। गोड़ हाथ ला बिकट पटकथे, ढांय, ढांय, ढांय। कर कपड़ा ल चेंज करे लाग गे, अइसन गंदा हो गे। पूरा जमीन में घोंडात हो तो। ए लड़का ल देखो। ए बिट्टू। हाँ, उठा के पायल का, उठा के पायल का बेटा। ते कैसे? तोर का इरादा है? रोटी दे। ना बेटा, मम्मी देना चाहूँ। अइसने लेगा तो एक ठन हे तो धर के। ते दोती गे रहो, तहे हो गे देता था, जरिस नहीं है धन तो। ए, ए, टुकलू, चल, चल, चल। कैसे? कैसे? हाँ, किस में चढ़ गया है? चाचा के पास। कैसे चढ़ गया है? मजा आ रहा है? मजा आ रहा है? तो अभी रात के 11 बज गए, खाना पीना भी खा डरेन और बर्तन वर्तन भी क्लीन हो चुके हैं। तो मोर आज के वीडियो बस यहीं तक है। वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक कर दू, चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर दू। मिलथन नेक्स्ट वीडियो में। बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़, राधे राधे। अब मैं बिट्टू एती हवे, चलो मिलथन नेक्स्ट ब्लॉग।